आप सभी की सेवा में माँ रतनगढ़ धाम की महिमा का वर्णन आपके लिए सुनाते हैं डॉक्टर राहुल राजपूत और रामरति कुशवाहा जी के मुखारबिंद से। तो हम जा कह रहे, सुनो तो। सुनाओ। एक दिन हमें ऐसो सपनो आओ। कैसो? कि अपन बढ़िया जवारे लेके रतनगढ़ जा रहे हैं। काय को चक्कर में पर रही, जवारन अवारन के खर्चा बहुत हो जात। नहीं, नहीं, ऐसी ना कहो। अच्छा। और का सपनो कितनो प्यारो आओ। सुनो। सुनाओ। कि मैं तो लेके जवारे जाने लगी। जय होए माँ। कि मैं तो लेके जवारे जाने लगी, सोई याद नदी की आने लगी। मैं तो लेके जवारे जाने लगी, सोई याद नदी की आने लगी। काय? आजकल चैत कटवे के बाद दूसरो कछु काम नहीं है तो मोरन को। जब देखो तब फुर्सत भई और गर्राबो चालू, जवारे बहने, इते जाने, भौजाई के जाने। इते सुनो कि भई फुर्सत धना गर्राने लगी। काय की ये? का कह रहे? हम सही कह रहे हैं कि तुम्हारे फुर्सत भई वो गर्राबो चालू। नहीं, नहीं, सुनो, मातन की हम कह रहे कि याद आन लगी, वो जी की है तुम गर्रान लगी। नहीं, माता मैया भी भैया सब जानत के पहले घर को काम है, बाद में मातन को नाम है, इसे सुनो। बोलो। भई फुर्सत धना गर्राने लगी, जैसे जे बहाने बनाने लगी। भई फुर्सत धना गर्राने लगी, जैसे जे बहाने बनाने लगी। और सुनो तो। बोलो। हमने का सुनी? का सुनी? सुनत जवारे इतई चढ़ाने, माँ के दर्शन कर नहीं पाने। सुनत जवारे इतई चढ़ाने, माँ के दर्शन कर नहीं पाने। अच्छा। सुनत जवारे इतई चढ़ाने, माँ के दर्शन कर नहीं पाने। लेकिन बोलो। हे मोए आ गई खबर जो कान लगी। अच्छा, मोहल्ला की एक आध जिज्जी आई होइए, जा जरूर कह गई होइए। और का? के जवारे हैं होटल लगे, काहे के पुल टूट गो मैया को। बिल्कुल ऐसे। बोलो। कि मोए आ गई खबर जो कान लगी, सोई याद नदी की आने लगी। मैं तो लेके जवारे जाने लगी, सोई याद नदी की आने लगी। लेकिन सुनो। बोलो। रतनगढ़ बाद में जे पहले जो अपनी पिसी डली है, ऊखो कटा लो, ई के बाद दर्शन कहो, जो कहो सो करे हैं हम। अरे मातन नो चलो, इसके बाद सब हो जाए। ऐसो नहीं होत, इसे सुनो पहले। हाँ। आसों पहले पिसी कटाने, फुर्सत में दर्शन कर आने। आसों पहले पिसी कटाने, फुर्सत में दर्शन कर आने। काय? बोलो। इनसे इनकी सहेलियन ने नेक का कह दई कि हम रतनगढ़ हो आए, जब से तो ये रात दिन माता ही माता बर्रा रही हैं। और का? इसे काए माता ही माता बर्रान लगी। ए। जो बताओ, और कोनो काम नहीं है? नहीं, हमें तो जाने माने जाने रतनगढ़। भैया, पैसा आ जान तो सो वहीं बनी रहियो, तुम बाबा हो जाओ, हमें का करने? अच्छा। काए माता ही माता बर्रान लगी, जैसे जे बहाने बनाने लगी। लेकिन सुनो प्यारे। बोलो। सिंध नदी में घुस के जाने, मगरन से है बच के राने। सिंध नदी में घुस के जाने, मगरन से है बच के राने। सिंध नदी में घुस के जाने, मगरन से है बच के राने। लेकिन क्या बात है? हे दूरई से तुझा माँ दिखाने लगी। अच्छा। और का? जी को सपने आन लगत ना, तो भाई दूरई से ध्वजा का जाने का का दिखान लगत मैया को। यही से सुनो। बोलो। हे दूरई से तुझा माँ दिखाने लगी, सो याद नदी की आने लगी। मैं तो देखे जवारे जाने लगी, सो याद नदी की आने लगी। जय हो। कह रही कि दूरई से ध्वजा माँ की दिखान लगी। और का? लेकिन जब तक पुल मुल नहीं बन रहो, तब तक तो अपन जा नहीं रहे। जितना पुल बन जाए, अपन भैया भाभी सब परिवार चलें, बिल्कुल टेंशन नहीं लेने तुम्हें और बिल्कुल नहीं झर्राने तुम्हें। नहीं सुनो, टेंशन तो हमें इतनी है, जब हम माँ के दर्शन कर लें, जब शांति मिले हमें। अच्छा। और का? पहले माँ को पुल तो बनन दो, भैया भाभी को संगे चलन दो। पहले माँ को पुल तो बनन दो, भैया भाभी को संगे चलन दो। काय? अगर रतनगढ़ नहीं जा पाओ तो माँ शीतला धाम द्वार है, जो कि मोंठ भांडेर रोड पर पड़ता है, उस पर हम हर सोमवार भंडारा करवाते हैं, हमारी समिति करवाती है। नहीं, उते भी चल लें। इसे कहबो, यदि अपन उते नहीं जा पाए तो आप एक बार शीतला धाम द्वार में जरूर पधारें। बिल्कुल। हर सोमवार भंडारे में आप लोगों का सादर आमंत्रित है। और कहबो है, बोलो। मना करबे पे काय झर्रान लगी। ए! अरे नेक ही मना करो तो इतनी झर्रा रही तुम। नहीं, हम तो जिते की के, जोन मंदिर की के। अच्छा। तुम्हें लेवा चलने आए। ऐसो नहीं है। हाँ। काय? मना करबे पे काय झर्रान लगी, जैसे जे बहाने बनाने लगी। भाई। बनाने लगी। सुनो तो। बोलो। अरे झर्रावे को हम लाल मिर्च नोई। अच्छा। हओ, कि मैच लग जाए सो अपन झर्रा जाओ। हमें तो ऐसा ही लग रहा है। हम तो जा कह रहे हैं। हाँ। कि हमें जाने माने जाने, कछु भी काम डरो रवे तुमाओ, लेकिन पहले हमें मैया के दर्शन करवाओ, इसके बाद हम तुम्हारी पिसी काटें, कछु भी काम करें, लेकिन पहले दर्शन करवाओ। ऐसो नहीं होत हरगोविंद भैया, ऐसो नहीं होत। सुनो। बोलो। के सोई सोई करिया काटे। क्या बात है? करिया सांप काट लेवे। हाँ। तो हम जा कह रहे कि लेकिन माँ के नाम की ऊतरी बांध दो। अच्छा। और का? तो जो मंदिर की विशेषता है कि कैसा भी करिया सांप काट ले, माँ रतनगढ़ धाम की आप ऊतरी लगाइए, अर्जी लगाइए और आपको किसी भी प्रकार की परेशानी नहीं होगी। सुनो। बोलो। के सोई करिया सांप डस जावे, माँ कृपा से वो बच जावे। के सोई करिया सांप डस जावे, माँ कृपा से वो बच जावे। के सोई करिया सांप डस जावे, माँ कृपा से वो बच जावे। लेकिन बोलो। हे कुंवर बाबा की संग में आने लगी। जय हो। यही से हम कह रहे कि लेवा चलो। हाँ। हे कुंवर बाबा की संग में आने लगी, सोई याद नदी की आने लगी। मैं तो लेके जवारे जाने लगी, सोई याद नदी की आने लगी। जय हो माँ। आपकी बात बिल्कुल सत्य है कि कुंवर बाबा की संग में आने लगी। और का? काहे के चार झोंका घल जाए तो कैसो ही करिया सांप काट ले, वो सही हो जाता है। इसलिए क्या वो है, घुसत नदी में मेर आ जावे, झोंका घलते सही हो जावे। घुसत नदी में मेर आ जावे, झोंका घलते वो सही हो जावे। काहे? आज के समय में माँ रतनगढ़ की हवा पूरी दुनिया में चल रही है, इसलिए बोलो। भगती की हवा सर्राने लगी। जय हो। और का है, जैसे जे बहाने बनाने लगी। आजकल माता रानी को जावे को कोनो बहाने की जरूरत नहीं है। आप लोगन से निवेदन है कि जरूर मातन नों जाएं और आपकी मन की इच्छा पूरी हुइए। काहे कि हम तो पति पत्नी को झगड़ा होता ही रहता है सुरेंद्र भैया। इसे भगती की हवा सर्राने लगी, जैसे जे बहाने बनाने लगी भाई, फुर्सत धना गर्राने लगी।